तो संगवारी हो आप मन तो जानत हो कि कैसे ढंग से जो है पूरा प्रदेश में ठंड धीरे धीरे बढ़त जावत हवे और जोरदार कड़ाके के ठंड ले लोगन मन ह काफी ज्यादा परेशान भी चलत हवे। ऐसे में जेन स्कूल छात्र छात्रा मन हवे ओखर मन लिए बड़का खुशखबरी आ गया हवे। सबले पहले ये बता देथन कि रायपुर, दुर्ग, बिलासपुर, अंबिकापुर, गोरेला, पेंड्रा, मरवाही और ऐसने आने आने जिला में जो है मौसम विभाग हाँ अलर्ट जारी करे हवे और अवैया बेरा में काफी ठंड पड़े के संभावना तको जताए हवे। और यही सब जिनिस ला देखत हुए बिलासपुर के जिला शिक्षा अधिकारी हाँ बड़का फैसला ले डारे हवे। ओखर मन के कहना हवे कि जौन लइका मन स्कूल पढ़े लिखे बर जाथे वो लइका मन बर आधा घंटा देरी से स्कूल लगी और शाम को 1 घंटा पहली छुट्टी होही। एकर मतलब यह हवे कि आप मन सुबह थोड़ा सा देरी से जाहू और शाम के जो है 1 घंटा जल्दी आप मन ला जो है स्कूल से छुट्टी मिल जाही। ये फैसला एकरे कारण ले जात हवे ताकि जितना भी सरकारी स्कूल में पढ़े लिखे लइका मन हवे ओ मन ला ठंड से राहत मिल सके और कोनो तरीके से ओकर मन के स्वास्थ्य में प्रभाव ना पड़े, तबियत खराब मत हो करके ये फैसला ले गया हवे और लइका मन के पढ़ाई भी जो है अच्छा से चल सके। तो संगवारी हो आप मतलब बता दें कि ये पूरा ठंड जो है धीरे धीरे बढ़त जावत हवे। तो अपन सेहत के ध्यान रखो, सुरक्षित रहो और जितना हो सके आप मन गर्म कपड़ा पहनू ताकि ये तेज ठंडी जो अवैया बेरा में काफी कड़ाका के पड़ने वाला हवे आप मन के सेहत के ऊपर में कोनो बुरा प्रभाव ना पड़े।